खोड़ा में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की याद में वॉलीबॉल टूर्नामेंट मुनक़द कई वई। रिपोर्ट कर रहा है इकबाल अबड़ो। खोड़ा में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की याद में समाजी अगवान मुमताज़ अली चांडियो के इंतजाम हेठि वॉलीबॉल टूर्नामेंट मुनक़द कई वई, जंहिंमें खोड़ा ऐं गंबड़ समेत इलाके के 8 टीमुनि हिस्सो वरितो। टूर्नामेंट की फाइनल में पीरेसा क्लब मूसन शाह बुखारी क्लब के सख़्त मुक़ाबले बाद 17-20 तां शिकस्त ॾेई ट्रॉफी ऐं रोक इनाम हासिल कयो। इन मौके ते वॉलीबॉल के शौक़ीननि ऐं रांदीगरनि आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त रांदियुनि जा मैदान ख़त्म थियण सबबि रांदियूं ख़त्म थींदियूं पियूं वञनि। हुकूमत रांदियुनि जी सरपरस्ती करे ऐं मैदान मुहैया करे। बसगिरदाई आहे या असांजे जेके सिंध सूबे में ये समझो पाकिस्तान लेवल ते क्रिकेट आहे ऐं सूबाई लेवल ते सूबे सिंध के हिसाब से वॉलीबॉल हितों जी तमाम बेहतरीन गेम आहे। इहा गेम इहा आहे जेका माण्हू शाम के टाइम तो खेॾे, सॼो ॾींहुं पंहिंजो कमकार करे शाम जो खेॾे थो। ऐं शाम जे टाइम असांखे हिते वाकई हक़ीक़त न ग्राउंड आहे न का जेको आहे त उन रांदीगर खे का अहिड़ी का सहूलियत मुहैया कई थी वञे गवर्नमेंट जे तरफ़ां त जंहिं लिहाज़ सां उहो पंहिंजो जेको आहे त सुहिणे नमूने नो बॉल आहे उन्हनि खे न उन्हनि खे जेको आहे त बहितर जेको आहे त ग्राउंड मुहैया कयो वञे। शहर में ख़त्म थी वियूं आहिनि, कब्ज़ा थी विया आहिनि, प्लाट ख़त्म थी विया आहिनि। असां बि रांदियूं 20 साल खेॾायूं, भई इहे प्लाट हुआ खेॾंदा हुआसीं, हाणे प्लाट न आहे जो असां रांदि खेॾूं। छोकी टूर्नामेंट तक़रीबन क़दीम हिते पंहिंजा असांजो खोड़ा शहर क़दीमी आहे ऐं इलाही वक़्त खां पोइ टूर्नामेंट लॻी आहे ऐं तव्हां मुख़्तलिफ़ इलाइक़नि जूं टीमूं आहिनि, गंबट, पीरेसो, कानाई ढंढ ऐं हीअ जेको आहे दिलचस्प मुक़ाबिलो हिन महिल फाइनल में असां पुॻा आहियूं खोड़ा टीम ऐं पीरेसो आहे। ऐं असां हुकूमत खां इहो मुतालबो था कयूं त असांखे हिकिड़ो सपोर्ट कयो वञे ऐं ग्राउंड भी ॾिनो वञे असांखे, जीअं असां हिते पंहिंजा सुठा रांदीगर ऐं असां हिते रांदि जो शौर वधायूं। मुमताज़ चांडिया के भी जस था ॾियूं त काफ़ी टाइम खां पोइ ही रांदियुनि जो सिलसिलो शुरू कयो आहे। हुन पहिरियों हीअ रांदि असांजी हिकु सिहत लाइ भी सही आहे ऐं रांदि असांजी सोचुनि ऐं सम्झुनि खे भी ख़त्म करे थी। रांदियूं सिंध जूं सकाफ़त भी आहिनि। अॼु शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी यादि में जेका हिन रांदि रचाई आहे, जेका टूर्नामेंट कई आहे, त असीं उन्हनि खे जस था ॾियूं। जी तव्हां हिते शरीक रांदीगरनि ऐं शौक़ीननि जा वीचार ॿुधा। उन्हनि जो चवणु आहे त जेको आहे रांदियुनि जो शौर प्लाट ऐं ग्राउंड न हुजण जे करे ॾींहों ॾींहुं ख़त्म थींदो पियो वञे। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त गवर्नमेंट जेको आहे हितां जे रांदीगरनि जी सरकारी सूरत ते सरपरस्ती करे ऐं ग्राउंड मुहैया करे ॾिना वञनि त जीअं जेके रांदियुनि जूं जेके सरगर्मियूं आहिनि उहे क़ाइम ऐं दाइम रही सघनि। कैमरा टीम सां गॾु इकबाल अबड़ो, आवाज़ टीवी न्यूज़, खोड़ा।